दकलय् न्हापां I would like to say धायेमाः, दकलय् न्हापां जितः छु धायेमास्ति वल धाःसा, दकलय् न्हापां जि छगू खँ तयेमास्ति वल। दकलय् न्हापां जितः जिगु भ्युवर्सतय्त यक्व यक्व सुभाय् धायेमास्ति वयाच्वंगु दु। अच्छा, इङ्ग्लिस खँ ल्हाये चाहिँ मखु। I hope you understand. ज्वजलपा, दकलय् न्हापां यक्व यक्व सुभाय् जिगु भ्युवर्सतय्त, जिगु भिडियोत यय्काः बांलाःगु फिडब्याक बियाः, प्लस कमेन्ट्सय् नं झीसं याःगु मिस्टेकत करेक्ट यानाः इन्फर्मेसन बियाब्यूगुलिं यक्व यक्व सुभाय्। We got a lot of information through corrections through our Facebook page, Insta page, and YouTube as well. So let's review our mistakes and learn few more Nepal Bhasa words that we did not know before. First video, जिगु first video खः four important Newari words that we do not use it anymore. थुके भेरी इन्फर्मेटिभलाई नेवारीमा के भन्छ धयाः न्यनाहःगु पुष्कर राज श्रेष्ठजुं नं झीसं चाहिँ तसकं ज्याख्यले दु धयाः रिप्लाई यानादु। If there is something particularly informative त छु दइ धयाः दुसा do respond to this comment. So first, दकलय् न्हापां 1, 2, 3 त नेवाः भाय् नं धाये मवः का। सो थन अमन शाक्यजुं नं चाहिँ 1 त छि, 2 त नसि, 3 त स्वँ, 4 त पि धाइ, अले समय त चाहिँ ई धाइ धयाः थन च्वयाब्यूगु दु। अले 5 त न्या, 6 त खु, 7 न्हसः, 8 च्या, 9 गु, 10 सानः। थ्व जिं बांलाक न्यने मन्यनानि, थ्व ला छगू, निगू, स्वंगू, प्यंगू धयाः चाहिँ धयाच्वनागु दु। छि, नसि, स्वँ, पि चाहिँ जिं गुबलें युज याःगु नं मतानि, अले याये नं म्वाःनि का। ओके, सो मेगु चाहिँ राकेश बज्राचार्यं नं वर्ड त खँग्वः धाइ धयाब्यूगु दु। 5 मिनेट्स स्ट्रेट वाला थ्व भिडियो स्वयागु दुसा चाहिँ जिं यक्व हे मिस्टेक यानागु दु। वर्ड त धायेमाः जिं शब्द युज यानागु दु मला। सो वर्ड त चाहिँ नेवाः भासं खँग्वः धाइ खनी का। अले फोकस त छु धाइ? सो जिं मिस्टेक यानागु दु भिडियोलय् मला, फोकस धयाः धयागु दु। सो मेघबी शाक्यजुं नं चाहिँ फोकस त छु धाइ? त्वालय् स्वयाच्वनागु धाइ ला? कुथिक स्वयेगु धयाः चाहिँ च्वयाब्यूगु दु। If anyone knows focus त छु धाइ exactly, do write it, do respond to the comment. अले नेक्स्ट थुपिं चाहिँ जिं युट्युबं स्वयाः धयाच्वनागु दु। मेगु युट्युबं फेसबुकं यक्व करेक्सन्सत वःगु दु फेसबुक पेजं। ओके, सो सुरु धाइ मखु। सो निरन महर्जनजुं नं चाहिँ नि सुरु धाइ मखु। जिं स्टार्टयात भिडियोलय् स्टार्ट याइबलय् स्टार्ट त सुरु धयाः जुन नेवाः भासं चाहिँ न्ह्याकेगु, न्ह्याकेगु, न्ह्याकेगु धयाः चाहिँ नि सुरु याःगु खः। व धुंकाः अंशा शाक्यजुं नं चाहिँ झीपिन्सं नं धाइ मखु, झीसं धाइ। अले थ्व चाहिँ जितः छेँनं न्ह्याबलें करेक्ट यानाच्वनी, अले बानी हे जुइगु जुयाः चाहिँ झीपिन्सं, झीपिन्त धाये वयाच्वंगु। आः नं थ्व भिडियोलय् I have tried to correct myself, मला, झीसं, झीत धाये, झीपिन्सं मखु कि, झीसं, झीत, झीसं, झीत। अले व धुंकाः जिं छगू पोस्ट यानागु दु जिगु फेसबुक पेजय्, How many of you can count 1, 2, 3, एउटा, दुईटा, तिनटा in Nepal Bhasa? सो थ्व पोस्टय् नं यक्वपिन्सं इङ्गेजमेन्ट यानाब्यूगु दु, इङ्गेज जुयाब्यूगु दु। ओके, सो अंशा शाक्यजुं नं चाहिँ स्टार्ट याःगु दु, छगू, निगू, स्वंगू, प्यंगू, न्यागू, खुगू, न्हय्गू, च्यागू, गुंगू, 10गू। व धुंकाः 11गू, 12गू, 13गू, 14गू, 15गू, 16गू, 17गू, 18गू, 19गू, 20गू। सो 20 त चाहिँ 20गू धाइ का। व धुंकाः बज्राचार्य इकिजुं नं चाहिँ 21गू, 22गू, 23गू, 24गू, 25गू, 26गू, 27गू, 28गू, 29गू। छगू मिस्टेक जूगु दु खनी का। 27गू च्वयाब्यूगु दु, 28गू, अले व धुंकाः 30 त छु धाइ? सो 30 त छु धाइ धाःसा चाहिँ मवल थन, अले 30गू, 30 त 30गू धाइ। अले व धुंकाः चाहिँ महर्जन सन्देशजुं नं चाहिँ 41गू, 42गू, 43गू, 40 नं कन्टिन्यू याःगु दु। 44गू, 43गू, 45गू, 45गू, 46गू, 47गू, 48गू, 48गू छगू ल्वःमन खनी, अले 49गू, अले 50गू। सो, 50गू तक चाहिँ थन च्वयाब्यूगु दु। व धुंकाः प्रवीण नरसिंह शाक्यजुं नं चाहिँ "You can ask as much as you can" धयाः च्वयाब्यूगुलिं जिं चाहिँ थन च्यालेन्ज बिया 59, 68 धयाः थन च्वयाब्यूगु दु। अले अन चाहिँ 68 त 68गू, 71 त 71गू, 85 त 85गू, 99 त 99गू। त इङ्ग्लिसं च्वःगु जुयाः भचा ब्वने थाकु। अले 99 त I think 99गू च्वयाब्यूगु थें च्वं। अले 111 त चाहिँ 111गू च्वयाब्यूगु दु। So, that was counting from 1 to 111. अले जिं मेगु छगू नं पोस्ट यानागु दु, स्कुल बुक्सय् we write Newari, मला, स्कुल बुकय् झीपिं नेवारी धयाः च्वइ ब्वनी। अले about a year ago, I found out it is not preferable to say Newari. छगू जिं छकः युट्युबयु छगू नेवाः समथिङ भिडियोलय् चाहिँ नि कमेन्ट्सय् नेवारी धायेगु मखु, नेवाः जुयाः नेवारी धायेगु ला धयाः च्वयातःगुलिं उ अनं चाहिँ नि जितः सिल कि Newari is not preferred. मला, अले सो छाय् धयाः चाहिँ, please, if anyone knows, then you can provide me some information. I would like to make a video on this. छम्ह निम्हय्सिनं जितः डाइरेक्ट मेसेज नं याःगु दु, थ्व धयाः खः धयाः, तर if there is some valid links which I can refer to, मला, अथे भ्युवर्स नं जितः मेसेज याःगु भरे मखु कि छगू छुं लिंक्स दुसा, it would be more, you know, valid. अले व धुंकाः इन्स्टालय् नं, सो शीतल शाक्यजुं नं, ओके, सो इन्स्टालय् नं शीतल शाक्यजुं नं चाहिँ नि हाम्रो सेकेन्ड भिडियो जुन दु, स्पिकिङ 5 मिनेट्स स्ट्रेट नेवारी, उके चाहिँ घण्टा, 1 घण्टा, 2 घण्टा धाये मवः जुयाः चाहिँ थन शीतल शाक्यजुं नं चाहिँ घण्टा त चाहिँ घौ धाइ धयाः च्वयाब्यूगु दु। अले प्लस वं चाहिँ, वय्कलं चाहिँ नेवारी भाषा धायेगु सिबें नं नेपाल भाषा धायेगु उचित जू, यक्व हे न्ह्याइपुताल धयाः अले कमेन्ट यानाब्यूगु दु। अले 1 2 3 त नं, 1 2 3 यात छसिकथं, छि, नसि, स्वं धयाः धाइ धयाः इन्फर्मेसन ब्यूगु दु। अले मेगु इन्फर्मेसन्स त चाहिँ फेसबुक FB Newah कम्युनिटी नं जिं सेयर यानाबलय् जितः इन्फर्मेसन बियाब्यूगु दु। सो राकेश बज्राचार्यजुं नं चाहिँ भिन्तुना धाःगु भिंगु प्लस मनंतुना इक्वल्स टु भिंगु मनंतुना। सो that is भिन्तुना धयाः च्वयाब्यूगु दु। In English, best wishes from my heart or best wishes धयाब्यूगु दु। अले डोर्स बज्राचार्यजुं नं चाहिँ तारेमां भगवान शरण नं धाइ for hello and namaste धयाब्यूगु दु। So thank you all the viewers for your comments and providing us with the informations, correcting us. I hope you keep doing this and do like, share and subscribe our channel to keep us going and supporting us to make these videos and preserving our Newah culture and language. See you next time. Bye bye.